त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन के स्वागत हे मोर छोटे से व्लॉग म। ठीक हे, त आज मोर भाई के फरमाइश म आज पास्ता बनाहूँ मैं हा। त आप मन भी बने रहिहा मोर व्लॉग म, ठीक हे। त ये हरे जम्मो आला फांदा, का का कथे मैं नहीं जानों, भुला गे हों। एमा तेल डालना हे, जितना आप मन बना, वीडियो जल्दी जल्दी भागत हे त महूँ ल जल्दी जल्दी बोले पड़ही, ठीक हे। एमा लहसुन पेस्ट डला हेवय अउ मीठा पत्ती। ओकर बाद हमन डालबो प्याज ला। प्याज ला मैं छोटे छोटे एकदम काट दे रहे हूँ। छोटे छोटे काटिहा त अच्छा लगथे संगवारी हो, छोटे छोटे काटिहा आपो मन भी। अउ आप मन कैसे बनाथे तेहू ला महू ल बतइहा, मैं कैसे बनाहूँ तेहू ल बतइहा। फिर ओमा डालत हन आलू जो छोटे छोटे कटे रहिसे पहली से ही। अब वो जल्दी जल्दी ओमा मुँह चलाना, अरे सॉरी सॉरी सॉरी, मुँह नहीं गा, करछुल चलाना हे, ठीक हे। मुँह चलाए से खाना नहीं बने। 5 मिनट ओकर बाद ओला भूंजना हावय। आलू अगर अच्छा से पक जही, तेकर बाद ओमा स्वाद अनुसार नमक, हाँ, नमक डालना हे गा। ओकर बाद ना स्वाद अनुसार मिर्चा, अरे काय काय बोलथों यार मैं, मिर्चा जौन जौन डालथा ते ओला डाल दो, मसाला, मिर्चा, नून, मिर्चा, हल्दी, मिर्चा, सबला डाल दो, ठीक हे। अपन अनुसार से जितना खाए सकिहा उतना, ऐसे नहीं कि ज़्यादा डाल दिहा त एती मरत हवा, सुसुवावत हवा। ओकर बाद अब मिर्चा, हल्दी उहू मन भुंजा जही ना, त फिर बीच म जगह दे बर पड़ही गा। अब पतालू ला डाले पड़ही, त बीच म मैं ह इसने अक्सर करथों, आपो मन करके देखिहा एक बार। बीच म ऐसे स्पेस देके ना अच्छा से टमाटर ला डाल दिहा, फिर ओकर ऊपर म साइड साइड के जो सब्जी रहिथे ना, ओला डाल दिहा ना, त जल्दी से गल जाथे, टाइम नहीं लगे। अब ए मेर आप मन चिंता करत होइहा कि कैसे इतने जल्दी मैगी, सॉरी सॉरी सॉरी, पास्ता ला डालेस नहीं हे, मैं अंते अंते कूद देथों ना। त संगवारी हो, बीच म वीडियो ह पता नहीं कट गे कि का हो गे, मैं नहीं जानत हों। मोर कैमरामैन ह काट पीट के बराबर कर डारे हे। अब एदे बनो घलो गे मोर पास्ता ह, मसाला डाल डारेन अउ धनिया पत्ता डाल डारेन। अब ओहा बन गे ना संगवारी हो, बन गे, हाँ बन गे, बन गे। कंफ्यूज मत होइहा, बीच के वीडियो कट गे रहिसे, डन। अब यहाँ पे हमन लड़ाई होवत हन कि कोन कामा लिही, कोन कामा लिही अउ कोन कतका कन लिही। अउ अब ये वीडियो बनत हे त वीडियो में तो एकदम सब कोई ला मतलब अच्छा बच्चा बन के रहे बर पड़ही। वीडियो बंद होए हे ना त फुल झगड़ा होए हन, फुल तमाशा होए हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, टाटा बाय बाय।